हेलो एवरीवन जेते बेले भी आमे घर बाहर तुमा आउ आमर सामना रे जने दे छिकी देबा बेले घर लोग कहसन जे आई तोर बेड लग अच्छे बा आई तोर अशुभ अच्छे बोली कहसन आई तू घर ना जा बोली मना करसन। प्रकृत रे इतार पछे कि हमर साइंटिफिक रीजन अच्छे के कि इटा उटा हमर अंधविश्वास है। तो वर्तमान टाइम रे तो इता उटा हमर अंधविश्वास कहि पारमा किंतु आगरु इतार गुटे साइंटिफिक रीजन थिला जेहेतु आगर काल रे डॉक्टर आ हॉस्पिटल एतकी सुविधा नहीं तो लोग छोट छोट रोग लाई बोली मरी जाउथिले। आ से टाइम रे जतले जने घर बाहरु तबा आ तार सामना रे जने यदि थिबा ताके कोनोसी भी यदि रोग होइतिबा बीजाणु किंबा भूताणु जनित रोग से यदि छिकी दउतला बेले जे घर बाहरु तबा निहाती भाबे से बीजाणु किंबा भूताणु जनित रोग तार बॉडी के हमर प्रवेश करतला ताके संक्रमण होतला। आ से जेते बेले घर कथा ना मानिक बाहर के जाउतला बाहर तो कौन से प्रकार डॉक्टर किंबा हॉस्पिटल सुविधा ना न तार काना हेतुला डेथ हेतुला से मरी जाउतला। आ से जति जनर कांटेक्ट भी जाउतला से माने भी मरी जाउतले किंतु वर्तमान टाइम रे इतार कौन से भी लॉजिक ना न बा साइंटिफिक रीजन ना। थैंक